امی جلدی کریں، اتنا ٹائم نہیں ہے، میرے سارے دوست باہر میرا انتظار کر رہے ہیں۔ آج اتوار کا دن ہے اور آپ نے ناشتے میں اتنا ٹائم لگا دیا ہے، میرے تو کھیلنے کا سارا ٹائم ضائع ہو گیا۔ میرا 10 سال کا بیٹا ضد کر رہا تھا کہ جلدی سے اسے ناشتہ بنا کے دے دوں۔ اتوار کا دن تھا، آج میں دیر سے اٹھی تھی کیونکہ ہسبینڈ نے آفس نہیں جانا تھا، اسی لیے میں نے بھی اٹھنے کی کوئی جلدی نہیں مچائی تھی۔ ٹھیک ہے بیٹا، تھوڑا سا صبر کر لو۔ ویسے بتاؤ تو صحیح کہ کہاں جا رہے ہو؟ یہی محلے میں ہی کھیلنا، کہیں اور جانے کی ضرورت نہیں، میں نے اسے ڈانٹتے ہوئے کہا اور فریج سے انڈے نکالنے لگی۔ امی ہم کہیں نہیں جا رہے ہیں، جہاں پہ احمد لوگوں کا باغ بنا ہوا ہے، جہاں بہت سے درخت ہیں، آج ہم وہیں پہ کرکٹ کھیلنے والے ہیں، کیونکہ ابھی سے دھوپ نکلنے لگی ہے، وہاں پہ ہمیں پھر دھوپ پریشان نہیں کرے گی۔ جیسے ہی میرے بیٹے نے درختوں کا ذکر کیا تو میں آج سے پورے 25 سال پیچھے چلی گئی، جو میرے ساتھ 15 برس کی عمر میں ہوا تھا اور مجھے آج تک نہیں بھولا تھا۔ اسی وقت میری آنکھوں میں نمی بھرنے لگی کہ میرے بیٹے نے میرا ہاتھ پکڑ کے مجھے جھنجھوڑا۔ امی، آپ خاموش کیوں ہو گئی ہیں؟ جیسے اس نے مجھے ہلایا تو میں ہوش و حواس کی دنیا میں واپس آ گئی۔ کوئی بات نہیں علی بیٹا، بس تم نے درختوں کی جڑوں کے قریب بالکل نہیں جانا، وہاں بھوت ہوتے ہیں، اگر تم وہاں گئے تو پھر تم بہت زیادہ ڈر جاؤ گے۔ جیسے میں نے کہا تو میرا بیٹا دان نکال کے ہنسنے لگا۔ امی آپ کیسی باتیں کر رہی ہیں؟ پچھلے دنوں تو آپ زویا سے کہہ رہی تھی کہ وہ ڈرا نہ کرے، بھوت ووت کچھ نہیں ہوتے، اور اب آپ مجھے کہہ رہی ہیں کہ وہاں بھوت ہوتے ہیں۔ مجھے تو سمجھ نہیں آ رہی آج آپ کو ہوا کیا ہے۔ جیسے ہی علی نے یہ کہا تو میں نے بھی خاموشی اختیار کر لی۔ وہ ٹھیک ہی تو کہہ رہا تھا، میں ہی بے وقوف تھی جو اس کے ذہن میں بھوتوں کا خیال ڈال رہی تھی۔ کچھ نہیں بیٹا، بس تم نے درختوں کے زیادہ قریب نہیں جانا، بس دوستوں کے ساتھ رہنا ہے اور 2 منٹ کے لیے کمرے میں چلے جاؤ، میں وہیں تمہارا ناشتہ لے کے آ رہی ہوں۔ میری بات سنتے ہی علی منہ بنا کے وہاں سے چلا گیا، کیونکہ اسے لگ رہا تھا کہ میں نے ناشتہ بنانے میں دیر کر دی ہے۔ وہ چلا گیا تھا اور میں سلیب کے ساتھ ٹیک لگا کے کھڑی ہو گئی۔ میں ماضی سے نکل ہی نہیں پا رہی تھی، اتنے سالوں سے مجھے یہ بات یاد ہی نہیں آئی، لیکن آج جب علی نے درختوں کا ذکر کیا تو میں 25 سال پہلے کے ماضی میں ایسے کھو گئی کہ وہاں سے نکلنے کی جرت ہی نہیں ہو رہی تھی۔ میں وہیں پہ کھڑی تھی کہ حسن بھی وہیں آ گئے۔ ارے ذکیہ، علی وہاں پہ منہ پھلا کے بیٹھا ہے اور تم یہاں پہ آرام سے کھڑی ہو، جلدی جلدی اسے ناشتہ بنا دو، کہہ رہا تھا کہ میرا اتوار خراب ہو رہا ہے۔ حسن نے آ کے میرے کندھے پہ ہاتھ رکھا تو میں نے جلدی سے آنکھوں کی نمی صاف کی اور سیدھی ہو کے کھڑی ہو گئی۔ میں جلدی جلدی آٹے کے پیڑے بنانے لگی تھی۔ ویسے تمہیں کیا ہوا ہے؟ وہ بھی کہہ رہا تھا کہ امی کو کچھ ہوا ہے، وہ عجیب باتیں کر رہی ہیں، اور مجھے بھی تم کچھ اداس سی لگ رہی ہو، کیا کوئی بات ہے؟ جیسے ہی حسن نے یہ کہا تو میں نے مسکراتے ہوئے نفی میں سر ہلا دیا۔ آج تک میں نے حسن سے اس بارے میں کوئی بات نہیں کی تھی، کبھی ہمت ہی نہیں ہوئی تھی کہ انہیں اپنی زندگی کا اتنا بڑا راز بتاتی، لیکن آج نہ جانے کیوں بار بار آنکھیں بھر رہی تھیں۔ میری بات سن کے وہ خاموش تو ہو گئے، مگر ان کے چہرے پہ ہزاروں سوالات تھے۔ وہ مجھ سے پوچھنا چاہتے تھے کہ آخر کیا معاملہ ہے، لیکن پوچھ نہیں پائے تھے، اور میں جانتی تھی کہ وہ کب پوچھیں گے۔ ایسی باتیں وہ رات کو ہی پوچھا کرتے تھے جب بچے سو جاتے تھے اور ہم دونوں اکیلے ہوتے تھے، تو اتنی پرانی پرانی باتیں یاد کراتے تھے کہ جو مجھے بھی بھولی ہوئی ہوتی تھی۔ پھر میں نے فٹافٹ سے ناشتہ بنایا اور اپنا مائنڈ ڈائیورٹ کر کے گھر کے کاموں میں لگا دیا۔ آج سارا دن میرا موڈ تھوڑا آف رہا، جب بھی مجھے اس چیز کا خیال آتا تو پھر میرا سارا دن ہی خراب ہو جاتا، اور آج وہی دن تھا، اور اس چیز کا خیال آج مجھے اپنے بیٹے علی نے دلایا، حالانکہ اس بیچارے کو تو کچھ پتہ ہی نہیں تھا۔ صبح سے دوپہر ہوئی اور پھر دوپہر سے شام بھی ہو گئی۔ شام کا کھانا بناتے ہوئے بھی میں یہی سوچ رہی تھی کہ مجھے حسن کو بتانا چاہیے یا نہیں۔ میں جانتی تھی وہ رات کو ضرور پوچھیں گے، اس لیے میں خود کو پہلے ذہنی طور پہ تیار کر رہی تھی، اور آخر کار ہم کھانا وغیرہ کھا کے اپنے کمرے میں پہنچ گئے۔ دونوں بچوں کو میں نے ان کے کمرے میں سلا دیا تھا۔ ان کا کمرہ اور ہمارا کمرہ اٹیچ تھا، درمیان میں دروازہ تھا، ہم ایک دوسرے کے کمرے میں درمیان سے ہی آ جا سکتے تھے، اس لیے بچے وہاں پہ ڈرتے نہیں تھے، آرام سے سو جاتے تھے۔ پہلے تو شروع میں مجھے عجیب لگتا تھا جب علی اکیلا تھا، لیکن جب سے زویا تھوڑی بڑی ہوئی تو وہ دونوں ایک کمرے میں سونے لگے۔ پہلے مجھے ڈر لگتا تھا کہ بچے ہمارے ساتھ سوئیں، وہ اکیلے کیوں سوئیں، لیکن حسن کا ذہن مجھ سے ذرا مختلف تھا۔ اس معاملے میں وہ چاہتے تھے کہ بچے اکیلے رہنے کے عادی ہوں اور ہمیں بھی کچھ وقت ساتھ گزارنے کا مل جائے، تو اس طرح زندگی اور خوشگوار گزرتی ہے۔ شروع میں مجھے اچھا نہیں لگتا تھا کہ بچے اور کمروں میں سوئیں، لیکن اب میں بھی اس چیز کی عادی ہو گئی تھی، اور اصل سکون ہمیں اس وقت ملتا تھا جب بچوں کو سلانے کے بعد ہم ایک ساتھ بیڈ پہ بیٹھ کے سارے دن کا حال احوال بانٹتے تھے۔ میں ڈریسنگ ٹیبل کے سامنے کھڑی بالوں میں کنگھا پھیر رہی تھی کہ وہیں پہ حسن آ گیا اور میرا ہاتھ پکڑ مجھے بیڈ سائڈ پہ بٹھا دیا۔ اب بتاؤ کیا بات ہے؟
आज सारा दिन तुम उदास उदास फिरती हो। तुम्हें क्या लगता है कि मैं देख नहीं रहा? मैं देख रहा था मगर पूछा नहीं कि बच्चे साथ में थे। लेकिन अब बच्चे नहीं हैं, अब कोई बहाना नहीं चलेगा। उन्होंने एक साथ ही इतनी लंबी तकरीर कर दी तो मैंने भी हिम्मत हार दी और वो सच बताने का सोच लिया जो मैंने बरसों से अपने दिल में दबा रखा था। हसन, बात आज से तकरीबन 25 साल पुरानी है। अगर आप सुनेंगे तो आप भी तंग रह जाएंगे। मेरी आवाज़ भर्राई हुई थी और आंखों में भी नमी आने लगी थी। क्या मतलब 25 साल पुरानी? उस वक्त तो तुम छोटी सी बच्ची होगी। जैसे ही हसन ने कहा तो मेरी नम आंखों के बावजूद चेहरे पे मुस्कुराहट आ गई। इतनी भी बच्ची नहीं थी। 15 साल उम्र थी मेरी उस वक्त। सूझबूझ रखती थी मैं। बात बहुत पुरानी है लेकिन मेरे दिल में आज तक उसका खौफ है। अगर आप सुनेंगे तो आपको भी डर लग जाएगा। जैसे मैंने कहा तो वो मजाक उड़ाते हुए बोले कि नहीं, मैं किसी चीज़ से नहीं डरता। मैं कोई तुम्हारी तरह डरपोक थोड़ी हूँ। अब तुम मुझे डराओ नहीं और बताओ कि आखिर ऐसा क्या हुआ था 25 साल पहले की जिसकी वजह से आज तुम सारा दिन उदास रही हो। तुम कह रही हो कि मैं भी डर सकता हूँ। उन्होंने मेरे दोनों हाथ अपने हाथों में ले लिए। मैंने कह तो दिया था कि मैं आपको सब कुछ सच बताने वाली हूँ, मगर अब मेरी जुबान गंग हो गई। मेरे जहन में वो सारा मंजर चलने लगा। ऐसा लग रहा था कि अभी भी मैं वहीं पे हूँ। मैंने एक झुरझुरी ली और बेड से खड़ी हो गई। बस हसन, छोड़ें पुरानी बातों को, आम सी बात थी। बस बचपन की बात थी। छोड़ें आप बताएं आपके लिए दूध ले आऊं? मैंने बात बदलते हुए कहा तो वो भी बेड से उठ खड़े हुए। जकिया, अब तो तुम्हें ये बात बतानी होगी। आखिर ऐसी कौन सी बात है जिससे मैं अब तक बेखबर हूँ? हमारी शादी को इतने साल हो गए हैं और ये बात तो 25 साल पुरानी है। ज़रूर इसमें कोई ख़ास बात होगी। तुम बता रही हो या नहीं? अगर तुमने नहीं बताया तो मैं तुमसे नाराज़ हो जाऊंगा। वो मुंह फुला के खड़े हो गए थे लेकिन मैं क्या करती। मेरा दिल मचलने लगा था। वो सब मैं इतनी जल्दी नहीं बोल पा रही थी जो मेरे साथ हुआ था। लेकिन अब हसन की नाराज़गी से डरते हुए मैंने उनका हाथ थामा और उन्हें बेड पे बिठा दिया। अब हम दोनों ने अपने ऊपर कंबल भी डाल लिया था। हम दोनों की टांगें कंबल के अंदर थीं और हम कंधे से कंधा मिलाए बैठे थे। ठीक है, अगर आपको इतना ही सुनने का शौक है तो फिर सुने। उस वक्त मेरी उम्र 15 साल थी। मैंने कहानी शुरू की तो वो मेरी आंखों में देखने लगे। वो बड़े गौर से मेरी बातें सुन रहे थे। मुझे ऐसा लग रहा था कि मैं बता नहीं रही बल्कि मैं आज से 25 साल पहले के ज़माने में चली गई हूँ। जकिया, बेटा जल्दी से स्कूल के लिए तैयार हो जाओ। ये तुम क्या कर रही हो? मैं अपनी कॉपी पे अपना नाम लिख रही थी कि अम्मी मेरे कमरे में आई और मुझे देख के हैरान हो गई। अम्मी कुछ नहीं कर रही, कल बाबा न्यू कॉपियाँ लाए थे तो उन्हीं पे नाम लिख रही हूँ। आप बस मेरा नाश्ता तैयार कर दे, मैं अभी तैयार होके आती हूँ। ठीक है बेटा, मैं अभी तुम्हारा नाश्ता तैयार कर देती हूँ। यूनिफॉर्म तो तुमने पहन लिया है, बस जल्दी से बाहर आ जाओ। तुम्हारे पापा तुम्हारा इंतज़ार कर रहे हैं। तुम्हारी वजह से वो भी ऑफिस से लेट हो गए हैं। अम्मी ये कहते हुए कमरे से चली गई तो मैंने दोबारा से अपना बैग खोला और एक पर्ची निकाली जिसमें मैं अपनी दोस्त के लिए एक पैगाम लिख रही थी। कुछ ही दिनों में इतवार का दिन आने वाला था और मैं चाहती थी कि वो इतवार का दिन मेरे साथ हमारे मोहल्ले में मेरी दूसरी दोस्तों के साथ गुजारे। मेरा दिल था कि आज उसे स्कूल में ये पर्चा दे दूंगी और फिर देखूंगी कि वो क्या कहती है। मैंने दोबारा से उस पर्चे पे अपनी अजीज जान दोस्त के लिए पैगाम लिखना शुरू कर दिया। मैं उसके लिए पर्चा लिखने के बाद उसे अपनी कॉपी में छुपा के बाहर निकल आई और नाश्ता करने लगी। बेटा, तुम इतनी देर तक क्या करती रही हो? मैं कब से तुम्हारा इंतजार कर रही हूँ। तुम्हें पता भी है कि तुम्हारी वजह से मेरे बॉस मुझे डांटेंगे, जैसे तुम्हारी टीचर तुम्हें डांटती है। बाबा ने चेहरे पे मुस्कुराहट सजा के कहा तो मैं नजरें चुराने लगी, क्योंकि मैं जानती थी कि अगर बाबा ने मेरी आंखों में देखा तो वो समझ जाएंगे कि मैं कुछ छुपा रही हूँ। वे बड़ी जल्दी मेरी आंखें पढ़ लेते थे बनिस्बत अम्मी के। मैं मुंह नीचे करके निवाला तोड़ने लगी कि बाबा ने कहा, खैर तो है, तुम ऊपर क्यों नहीं देख रही? क्या तुम मुझसे कुछ छुपा रही हो? जैसे उन्होंने ये कहा तो मेरे चेहरे की रंगत जद पड़ गई। जो मैं चाह रही थी कि ना हो वही होने लगा। मैंने बड़े कॉन्फिडेंस के साथ नज़रें ऊपर की और नफ़ी में सर हिला दिया। नहीं बाबा, ऐसी कोई बात नहीं। बस मैं तैयार हो रही थी और वैसे भी मैंने नाश्ता नहीं करना। बस आप चले, मैं पीछे होके बैठ गई। ये चीज़ मुझसे बड़ी गलत हो गई, क्योंकि जब मेरा मूड ख़राब होता था या मैं कोई चीज़ छुपाना चाहती थी तो मैं नाश्ता छोड़ देती थी और आज लाशऊरी तौर पे भी मुझसे वही हो गया था। बाबा ने अपने लैपटॉप वाला बैग एक तरफ रखा जो वो अभी उठा के खड़े हुए थे। फिर दोबारा से उन्होंने कुर्सी संभाल ली। जकिया, इधर आओ। जब उन्होंने हाथ के इशारे से मुझे अपनी तरफ बुलाया तो मुझे उनकी तरफ जाना ही पड़ा। बेटा, क्या बात है? तुम कब से मुझसे बातें छुपाने लगी हो? अम्मी किचन से ये सब सुन रही थी और वहीं से आवाज़ लगा रही थी कि आपकी बेटी अब बड़ी हो गई है। ये तो मुझे भी कुछ नहीं बताती, तो आपको कहाँ से बताएगी? अम्मी ऊपर से तंज कर रही थी और बाबा थोड़े सीरियस हो गए। मेरी आंखों में नमी आ गई। मैं उनकी इकलौती औलाद थी और लाडली भी थी।
मैंने बहुत कम बातें उनसे छुपाई थी और अक्सर तो मैं छुपा ही नहीं पाती थी, और इस बार भी मुझसे कुछ छुपाया नहीं गया। जो मैं छुपा रही थी, मैंने उसी वक्त ही अपने बैग की जिप खोली और उससे वो पर्चा निकाला और बाबा के हवाले कर दिया, जिस पर मेरी लिखाई में कुछ जुमले लिखे हुए थे। बाबा ने वो सब पढ़ा तो उन्हें गुस्सा आ गया। उन्होंने वो पर्चा फाड़ के मेज के नीचे फेंक दिया और बड़ी सख्ती से मेरा बाजू पकड़ के मुझे आगे किया। मेरी आंखों से आंसू बहने लगे। मैं जानती थी कि बाबा डांटेंगे। उन्हें अच्छा नहीं लगता था कि कोई दोस्त मेरे घर आए और वो भी अकेली। मुझसे कहते थे कि अगर किसी ने आना है तो अपने मामा बाबा के साथ आए, या मैं स्कूल में ही बात कर लिया करूं। शायद मेरी उम्र कम थी इसलिए बाबा ऐसी बात करते थे, लेकिन उस वक्त मुझे उनकी ये बातें जहर बराबर लगती थी, और उस वक्त तो मैं इतना डर रही थी कि मैं बाकायदा तौर पे कांपने लगी। सॉरी बाबा, बस आपको पता तो है कि लाइबा मेरी एक ही दोस्त है और मेरा दिल चाहता है कि वो मेरे घर आए, मगर उसकी मम्मी पापा नहीं आने देते। इसीलिए मैंने यहाँ पे लिखा कि एक रोज़ वो मेरे साथ स्कूल के बाद आ जाए, या फिर अपने मम्मा पापा से इजाज़त लेके इतवार के दिन आ जाए। मैं झूठ बोल रही थी, हालांकि पर्चे पे मैंने साफ साफ लिखा था कि स्कूल से छुट्टी के वक्त तुम मेरे साथ मेरे घर चलना, और वो भी अपने माँ बाप को बताए बगैर। इसलिए ही बाबा को गुस्सा आ गया था। अम्मी भी अब किचन से बाहर निकल आई थी। वो भी मुझ पर गुस्सा कर रही थी। थोड़ी देर बाद उन दोनों का गुस्सा ठंडा हो चुका था, लेकिन अब मैं धाड़े मार मार कर रोने लगी। मैंने स्कूल जाने से इनकार कर दिया। वो लोग मुझ पे बहुत कम गुस्सा करते थे, इसलिए जब भी करते तो मेरा बुरा हाल हो जाता। मैंने स्कूल जाने से साफ इनकार कर दिया और बाबा मुझ पे गुस्सा कर रहे थे कि एक तो गलती तुम्हारी, ऊपर से स्कूल जाने से तुम इनकार कर रही हो। वो बेतहाशा गुस्से में आ गए। फिर उन्होंने मेरा स्कूल बैग उठाया और मुझे हाथ से पकड़ के बाहर ले जाने लगे। पीछे से अम्मी की आवाज़ें आ रही थीं। वो कह रही थी, कोई बात नहीं, छोड़ दें इसे, कल चली जाएगी। मैं इसे समझाऊंगी कि यूं दोस्तों को घर नहीं बुलाते, वो भी उनके माँ बाप की इजाज़त के बगैर। लेकिन बाबा उनकी कोई बात नहीं सुन रहे थे, और फिर उन्होंने मुझे ज़बरदस्ती गाड़ी में भी बिठाया और मुझे स्कूल के गेट के बाहर छोड़ दिया। मैं अंदर नहीं जा रही थी, बार बार गाड़ी की तरफ भाग रही थी, मगर फिर वो वहां से चले गए तो मुझे स्कूल के चौकीदार अंकल ने अंदर बुला लिया। मैं रोते हुए अपनी क्लास में पहुंच गई। वहां पे मेरी वही दोस्त लाइबा सबसे पहले मेरे इस्तकबाल के लिए खड़ी थी। हम दोनों ऐसे ही एक दूसरे का इंतजार किया करते थे। वो मुझसे रोने की वजह पूछ रही थी, मगर मैं उसे कुछ नहीं बता रही थी। मैं उसे कैसे बताती कि उसके आने का इंतजाम मैंने कर लिया था, लेकिन अब तो मेरा भांडा ही फूट गया था, और अम्मी बाबा ने साफ लफ्जों में कह दिया था कि ना ही मैंने किसी के साथ किसी के घर जाना है, और ना ही किसी दोस्त को अपने घर बुलाना है। इसलिए मैंने अपनी दोस्त को कुछ नहीं बताया था। अब फिर सारा दिन यूं ही गुजर गया। दोपहर में जब बाबा मुझे लेने आए तो मेरा मूड सख्त खराब था। मैं उनसे बात नहीं कर रही थी। फिर यूं ही मुंह लटका के मैं बाबा के साथ घर पहुंच गई। मेरा सारा प्लान चौपट हो गया था। मैं 15 साल की हो चुकी थी, मगर बाबा और अम्मी तो मुझे अब भी कोई 5-6 साल की बच्ची समझते थे। ना ही वो मुझे कहीं आने जाने देते थे और ना ही मेरी किसी दोस्त को यहाँ पे आने देते थे। मैं चुपचाप अपना बैग लेके कमरे के अंदर चली गई और कमरे का दरवाज़ा भी बंद कर लिया कि पीछे से दरवाज़ा खटखटाने की आवाज़ आई। मैं जानती थी कि वो अम्मी होंगी जो खाने का कहने आई होंगी। इससे पहले कि वो कुछ कहती, मैंने खुद ही कह दिया कि मुझे कुछ नहीं खाना। मगर जैसे ही बाबा की आवाज़ मेरे कानों में पड़ी तो मैं सीधी होकर बिस्तर पर बैठ गई। मगर दरवाज़ा मैंने अब भी नहीं खोला था। बेटा, जकिया, जल्दी दरवाज़ा खोलो, तुम्हारी माँ ने खाना बना दिया है। फौरन से बाहर आओ, सब मिल के खाना खाएंगे। आज तुम्हारी माँ ने तुम्हारी फेवरेट चिकन बिरयानी और साथ में कस्टर्ड बनाया है। बाबा की बात सुन के मेरे मुंह में पानी आ गया। मुझे वैसे ही बहुत ज़्यादा भूख लगी हुई थी। स्कूल जाते वक्त मैं पैसे लेके भी नहीं गई थी, जिसकी वजह से स्कूल में भी कुछ नहीं खा पाई थी। पेट में चूहे दौड़ रहे थे, मगर मेरी अना को ये मंजूर नहीं था। मैं चाहती थी मैं अपनी मर्जी से इधर उधर फिरूं, आऊं जाऊं, लेकिन मेरी कोई मानता ही नहीं था। मैंने वहीं से बैठे बैठे आवाज़ लगा दी कि बाबा, मुझे भूख नहीं है, आप लोग खा लें। मैंने बड़े आराम से बात की ताकि वो यहाँ से चले जाएं और मैं अपनी मनमानी कर लूँ, मगर वो कहाँ जाने वाले थे। इस बार वो गुस्से से कहने लगे, ज़किया, दरवाज़ा खोलो, वरना मैं तुमसे नाराज़ हो जाऊंगा और फिर तुम्हें कहीं बाहर भी नहीं लेके जाऊंगा। जैसे बाबा ने ये कहा तो मैं पैर पटकती हुई दरवाजे तक आ गई। पहले वो कभी कभार मुझे कहीं ले जाते थे और अब वो कह रहे थे कि वो खुद भी मुझे नहीं ले जाएंगे, तो मैंने सोचा कि अब मुझे बाहर निकलना ही पड़ेगा। और वैसे भी पेट में चूहे दौड़ रहे थे तो मैं मजीद सब्र नहीं कर सकती थी। मैंने दरवाज़ा खोला तो बाबा के चेहरे पे मुस्कुराहट थी। पीछे अम्मी भी खड़ी थीं, जो पहले बोल नहीं पा रही थी, लेकिन अब आगे बढ़ के मेरा हाथ पकड़ा और मुझे किचन की तरफ ले गईं। अब हम तीनों किचन में मौजूद थे। अम्मी ने ज़मीन पे ही दस्तरखान लगाया हुआ था, मगर दस्तरखान पे बिरयानी ना पा के मेरा मूड और ख़राब हो गया। बाबा, ये कि आपने मुझसे झूठ बोला, अम्मी ने तो बिरयानी बनाई ही नहीं।
दस्तरखान पे तो मैक्रोनी सजी थी जो मुझे बिल्कुल पसंद नहीं थी। बेटा तुम ऐसे तो बाहर नहीं आने वाली थी, इसलिए मैंने बिरयानी का कहा है। तुम्हारी माँ से मैंने ऑफिस में कहा था कि बिरयानी बना दे, लेकिन उसने मुझे नहीं बताया कि घर पे तो चावल ही नहीं, तो उसने मैक्रोनी बना ली। बेटा ये भी अच्छी है, तुम खा लो। बाबा ने बड़े आराम से कहा, मगर मैं कहाँ आराम से मानने वाली थी। मैं वहां से उठने लगी तो बाबा ने मुझे रोक लिया। अच्छा क्या खाएगी मेरी गुड़िया, मैं अभी बाजार से ले आता हूँ। जैसे ही बाबा ने कहा तो मैंने भी कह दिया कि मुझे चिकन बिरयानी ही चाहिए, मैं वो ही खाऊंगी, वरना मैं खाना ही नहीं खा रही। फिर मैं वहां से उठ के चली गई तो पूरे 15 मिनट बाद बाबा मेरे कमरे में आए। उनके हाथ में चिकन बिरयानी का डिब्बा था, जिसे देख के मेरे चेहरे पे मुस्कुराहट आ गई। अब मैं ना ही कहीं बाहर जा पा रही थी और ना ही किसी को घर में बुला पा रही थी, तो यही मेरी वाहिद खुशी थी। बाबा ने वो डिब्बा मेरे हाथ में पकड़ाया और कहने लगे कि अपनी माँ से छुपा लो, उसका भी बिरयानी का दिल कर रहा है, ये ना हो कि वो भी तुमसे मांगने के लिए आ जाए। बाबा मुस्कुरा के वहां से चले गए और फिर मैं बिरयानी पे टूट पड़ी। अभी वक्त यूं ही गुजरता गया। वक्त बड़ी तेजी के साथ गुजरता जा रहा था। अब दिन ब दिन मुझ पर पाबंदियां और भी बढ़ने लगी। मेरी 15वीं सालगिरह थी, मैं अपने दोस्तों को बुलाना चाहती थी, लेकिन बाबा ने सख्ती से मना कर दिया। वो कह रहे थे सिर्फ खानदान के लोग होंगे, बाहर से कोई नहीं आएगा। ना जाने क्यों उन्हें मेरा दोस्तों से यूं मिलना जुलना अच्छा नहीं लगता था। आज मेरी सालगिरह का दिन था। मैं स्कूल भी नहीं गई। मैं अपने कमरे में मुंह फुला के बैठी थी। दोपहर का वक्त था। शाम में सालगिरह की सारी अरेंजमेंट्स घर पे ही होनी थी और अम्मी सुबह से लगी हुई थी। वो मुझे भी बार बार आवाज़ें दे रही थी कि मैं भी उनकी मदद कराऊं, मगर मैंने सोच लिया था कि मैं तो बर्थडे का केक भी नहीं काटूंगी। मेरी दोस्तें ही नहीं आ रही थी, तो मेरा बर्थडे करने का क्या फ़ायदा। थोड़ी देर बाद अम्मी और बाबा एक साथ मेरे कमरे में आ गए। मेरी आंखों में आंसू थे और मैंने अपना चेहरा अपने दोनों हाथों में छुपा रखा था। जकिया बेटा, ये क्या तमाशा लगा रखा है तुमने? थोड़ी देर में मेहमान आते होंगे और तुम अभी तक तैयार नहीं हुई। अम्मी ने कहा तो मैंने उनसे कह दिया, आप दोनों चले जाएं यहाँ से। आपने तो मुझे यहाँ कैद करके रखा हुआ है। ना ही स्कूल के अलावा मुझे कहीं आने जाने देते हैं और ना ही मेरे दोस्तों को घर पे बुलाते हैं। मैंने कहा तो अम्मी गुस्से में आ गई और मेरे कंधे पे हल्का सा थप्पड़ लगा दिया। कहने लगी, तमीज़ है माँ बाप के साथ ऐसे बात करते हैं, इसलिए तो मैं तुम्हें और लड़कियों के साथ बैठने नहीं देती। पता नहीं कौन किस तरह का होता है। बस कर जाओ और नहा के तैयार हो जाओ। थोड़ी देर में लोग आते होंगे। क्या कहेंगे तुम्हारे चाचा मामू वगैरह कि हमने तुम्हारी ये तरबियत की है। वैसे भी सब लोग हमें ताने मारते हैं कि हमने तुम्हें खूब सर पे चढ़ा रखा है। अम्मी का गुस्सा देख के मेरा रोना ज़रा कम हो गया, क्योंकि चाहे मैं 15 साल की थी, मगर अम्मी का गुस्सा देख के मैं समझ गई कि वो इस वक्त हंसी मजाक के मूड में नहीं। मैंने उनसे कह दिया, ठीक है आप लोग जाएं, मैं नहा धो के तैयार हो जाऊंगी। लेकिन उनके जाने के बाद फिर से मुझे अपनी दोस्तों का ख्याल आया, तो मैं वहीं पे बैठी रही। और फिर शाम को जब अम्मी मेरे कमरे में आई तो मैं तैयार नहीं थी। मैंने जिद बांध ली थी कि अगर मेरी दोस्तों को ना बुलाया गया तो मैं बाहर ही नहीं निकलूंगी और ना ही बर्थडे के लिए तैयार होंगी। अम्मी ने अब्बू को बुला लिया था। वो भी कह रहे थे कि बेटा ये क्या तरीका है, बाहर सारे मेहमान बैठे हैं और तुम यहाँ पे मुंह फसोर के बैठी हो। केक तो तुमने ही काटना है, कोई हमने तो नहीं काटना जो हम केक काट के मेहमानों को खिला दें और उन्हें उनके घर भेज दें। मगर मैं कहाँ किसी की सुनने वाली थी। जब बाबा और अम्मी थक गए तो मैंने एक शर्त रख दी कि एक शर्त पे मैं तैयार होकर बाहर चलूंगी। अगर आप मुझे इजाज़त देंगे कि इतवार के दिन मैं अपनी दोस्तों को यहाँ बुलाऊं और फिर हम मोहल्ले के उस ग्राउंड में खेलने जाएं जहाँ बहुत सारे दरख्त हैं। मेरी वहाँ पे जाने की ख्वाहिश तकरीबन 1-2 साल पहले की थी, जो अब तक दिल में दबी हुई थी, और अब मैंने बर्थडे के बदले वही ख्वाहिश मनवाने का फैसला कर लिया था। अम्मी ने मेरी बात सुनी तो सर पकड़ लिया कि इतनी सी बात के लिए तुमने तमाशा लगा रखा है। ठीक है, चली जाना इतवार को। अभी तो आज मंगल का दिन है, जब इतवार आएगा तब की तब देखी जाएगी। लेकिन मैंने भी कह दिया, अगर आप लोगों ने मेरी बात नहीं मानी और इतवार के दिन मुझे ना जाने दिया तो मैं स्कूल भी नहीं जाऊंगी और ना ही कमरे से बाहर निकलूंगी। वो जानते थे कि मैं जिद्दी हूँ, इसलिए बाबा ने कह दिया, ठीक है बेटा मैं तुमसे वादा करता हूँ, इतवार के दिन तुम सारा दिन खेलती रहना, घर पे आना ही नहीं। बस अब तैयार हो जाओ, हमारी नाक तो मत कटवाओ। बाबा वाकई सीरियस थे और मैं खिड़की से कब से देख रही थी कि बहुत सारे लोग बाहर हमारे सहन में जमा हो चुके थे और कुछ बरामदे में भी बैठे थे। वो सारे हमारे रिश्तेदार ही थे, कोई गैर तो नहीं था, लेकिन फिर भी बहुत सारे लोग थे। थोड़ी देर बाद मैं अम्मी और बाबा के साथ तैयार होकर बाहर आ गई। मुझे सालगिरह की इतनी ज़्यादा खुशी नहीं थी जितनी खुशी मुझे इस चीज़ की थी कि इतवार के दिन मैं अपने दोस्तों के साथ खेलूंगी, अपनी मर्जी से एंजॉय करूंगी, और आखिरकार ये बर्थडे का दिन गुजर ही गया। मैं एक एक करके दिन गिनने लगी थी। मंगल से बुध हुआ और फिर बुध से जुमेरात। जुमेरात की रात मैंने अम्मी को याद दिलाया तो कहने लगी कि देखा जाएगा,
وہ ہمیشہ ایسا ہی کہتی تھیں، مگر میں بھی جانتی تھی کہ بابا نے وعدہ کیا ہے تو وہ اپنا وعدہ ضرور نبھائیں گے۔ آخر کار ہفتے کے دن جب میں اسکول پہنچی تو میں نے اپنی سبھی دوستوں کو اپنے گھر پہ انوائٹ کر دیا کہ کل ہم میرے گھر پہ دوپہر کا کھانا کھائیں گے اور اس کے بعد گراؤنڈ میں جا کے کھیلیں گے، جہاں پہ بہت زیادہ درخت ہیں۔ وہاں پہ خوب مزہ آنے والا تھا، جہاں پہ محلے کے سبھی لڑکیاں کھیلتی تھیں، مگر مجھے جانے کی اجازت نہیں تھی۔ میری دوستیں بھی خوش ہو گئی تھیں۔ میں نے انہیں آج نہیں پہلے بھی بتایا تھا، بس آج فائنلی بتایا کہ کل تم لوگوں نے آنا ہے۔ انہوں نے اپنے گھر والوں سے پہلے سے اجازت لے رکھی تھی اور پھر یہ ہفتے کا دن بھی گزر گیا۔ ہفتے کی رات کو مجھے نیند نہیں آئی، میں ساری رات جاگتی رہی۔ مجھے تو لگ رہا تھا کہ میں پاگل ہو جاؤں گی۔ ایک معمولی سی چیز کے لیے میں اتنی خوشی منا رہی تھی، لیکن یہ چیز دوسروں کے لیے معمولی تھی، میرے لیے نہیں۔ مجھے تو ایسا لگ رہا تھا کہ میں قید خانے سے نکل رہی ہوں۔ اور آخر کار فجر کے قریب میری آنکھ لگی اور جب میں اٹھی تو 10 بج رہے تھے۔ امی کچن میں کھانا بنا رہی تھی کیونکہ میری پوری 4 دوستیں آنے والی تھیں۔ 5ویں میں بھی تھی اور ساتھ میں میری ایک محلے کی دوست بھی تھی جسے میں نے انوائٹ کیا۔ 12 بجے وہ سب لوگ میرے گھر پہ جمع ہو چکے تھے۔ 1 بجے تک ہم سب نے بھی کھانا کھا لیا۔ اب ہمارا پلان تھا کہ ہم وہاں گراؤنڈ میں جا کے کھیلیں گے۔ آخری وقت میں امی نے منع کرنا چاہا مگر میں نے منہ پھلا لیا تو بیچاری اور کچھ نہیں کہہ سکی۔ ویسے بھی میری دوستیں آئی ہوئی تھیں، ہم سب لوگ میرے گھر سے باہر نکل گئے اور 10 منٹ کے اندر ہی ہم اس گراؤنڈ میں پہنچ گئے۔ موسم بہت اچھا تھا، دھوپ نہیں تھی، بادل آئے ہوئے تھے جس سے ہمیں اور بھی زیادہ مزہ آ رہا تھا۔ ہم پیسے گھر سے لے کے گئے تھے۔ وہاں پہ جاتے ساتھ سب سے پہلے ہم نے قریبی دکان سے آئس کریم خریدی اور پھر دوبارہ پارک نما گراؤنڈ کے اندر چلے گئے۔ وہ ہمارے محلے کا ہی گراؤنڈ تھا جس میں محلے داروں نے درخت اور پودے وغیرہ اگائے ہوئے تھے اور کچھ درختوں پہ جھولے بھی لگے ہوئے تھے۔ یوں سمجھ لیں کہ وہ ہمارے محلے کا ایک چھوٹا سا پارک تھا، مگر اس دوپہر کے وقت وہاں کوئی بھی نہیں تھا، کسی چیز کی بھی آواز نہیں تھی۔ سب سے پہلے ہم نے گھاس پہ بیٹھ کے آئس کریم کے مزے لوٹے۔ اس کے بعد ہم سوچنے لگے کہ اب ہمیں کیا کھیلنا چاہیے۔ میری دوستیں جو شہر میں رہتی تھیں، ہم ذرا محلے والی سائڈ پہ تھے۔ یہاں اتنی شہرداری نہیں تھی، اس لیے انہیں یہاں پہ اچھا لگ رہا تھا کہ یہاں کتنا کھلا ڈلا ماحول ہے۔ میں اور میری محلے والی دوست ہم انہیں بڑھ چڑھ کے بتا رہے تھے کہ ہم تو یہاں اکثر آتے رہتے ہیں، حالانکہ میں تو جھوٹ بول رہی تھی۔ مجھے دوسری کا پتہ نہیں تھا کہ وہ آتی بھی ہے یا نہیں۔ پھر ہم سب لوگوں نے ڈیسائیڈ کیا کہ ہم چھپن چھپائی کھیلیں گے کیونکہ یہاں درخت تھے اور چھپنا آسان تھا۔ سب سے پہلے باری میرے سر آ گئی۔ میں آنکھیں موند کے بیٹھی تھی اور گنتی پڑھ رہی تھی اور سب لڑکیاں چھپ رہی تھیں۔ تھوڑی دیر بعد میں نے گنتی مکمل کی اور وہاں سے اٹھ کھڑی ہوئی۔ مجھے کوئی کہیں پہ بھی دکھائی نہیں دے رہا تھا۔ اصل میں یہاں پہ درخت بہت زیادہ تھے اور تھوڑے قریب قریب تھے اور پھر کچھ جھاڑیاں بھی تھیں۔ میں ادھر ادھر ڈھونڈنے لگی، مجھے کچھ خاص دکھائی نہیں دے رہا تھا، لیکن میں جانتی تھی کہ مجھے ہر حال میں ڈھونڈنا ہی ہوگا۔ اگر میں نے نہ ڈھونڈا تو پھر تو کھیل یہیں پہ ختم ہو جانا تھا اور ہمیں گھر جانا پڑتا، لیکن میں کہاں اتنی جلدی گھر جانا چاہتی تھی۔ آخر کار مجھے ایک درخت کے پیچھے اپنی ایک دوست کے دوپٹے کا پلو لہراتا نظر آیا تو میں نے جا کے اسے ہاتھ لگایا۔ وہ منہ بسور کے زمین پہ بیٹھ کے گنتی گننے لگی۔ دوسری لڑکیاں نکلی ہی نہیں، وہ ویسے کی ویسی چھپی ہوئی تھیں۔ اب مجھے چھپنا تھا۔ میں جلدی جلدی ادھر ادھر دیکھنے لگی۔ اچانک مجھے ایک پیپل کا درخت نظر آیا تو میں بھی اس کے پیچھے جا کے چھپ گئی۔ گنتی ختم ہوئی اور میری دوست ہم میں سے کسی ایک کو ڈھونڈنے لگی، مگر میں نے اپنے کپڑے اچھے سے سمیٹ رکھے تھے تاکہ کہیں سے میرا کوئی حصہ نظر نہ آ جائے اور میں پکڑی نہ جاؤں۔ مجھے ویسے بھی دوسروں کو ڈھونڈنے کا مزہ نہیں آتا تھا، اصل مزہ تو چھپنے میں اور دوسروں کو تنگ کرنے میں آتا تھا۔ پھر اچانک میں نے پیپل کے درخت کی جڑ میں دیکھا تو وہاں مجھے سیڑھیوں کی طرح کچھ دکھائی دیا تو میں حیران رہ گئی۔ بچی تو میں تھی نہیں، اتنی تو مجھے سمجھ تھی کہ یہ کوئی راستہ ہے۔ میں سوچے سمجھے بغیر کہ اندر کیا ہوگا کیا نہیں، وہ سیڑھیاں اترنے لگی۔ ان سیڑھیوں پہ مجھے اندر سے کچھ آوازیں بھی سنائی دی، مگر میں نے انہیں نظر انداز کیا اور نیچے اترتی گئی۔ میں نیچے اترتی جا رہی تھی مگر ابھی تک مجھے کچھ دکھائی نہیں دے رہا تھا، اور پھر جیسے ہی میں تھوڑا مزید نیچے گئی تو گھپ اندھیرا چھا گیا۔ اب مجھے کچھ دکھائی نہیں دے رہا تھا، بس سرگوشیوں میں آوازیں آ رہی تھیں۔ میں نے اوپر دیکھا تو اوپر بہت سارے زینے تھے جو میں اتر کے نیچے آ چکی تھی۔ مجھے ایسا لگ رہا تھا کہ میرا دم گھٹ رہا ہے، مجھے انزائٹی سی ہونے لگی۔ میں اوپر جانا چاہتی تھی، میں مزید نیچے نہیں جانا چاہتی تھی، لیکن اب یہ میرے بس میں نہیں تھا کیونکہ اوپر مزید گھپ اندھیرا دکھائی دے رہا تھا اور نیچے پھر بھی کچھ روشنی نظر آنے لگی تھی۔ ایسا لگ رہا تھا کہ وہاں کسی نے کچھ جلایا ہوا ہے۔ جہاں مجھے تھوڑی سی روشنی نظر آئی میں اسی طرف اترنے لگی۔ میں ایک ایک کر کے قدم بھرتی جا رہی تھی اور آخر کار میں ایک ایسی جگہ پہنچ گئی جہاں کا مجھے بالکل بھی یقین نہیں تھا۔ ساری سیڑھیاں ختم ہو چکی تھیں۔ اب مجھے ایسا لگ رہا تھا کہ میں زمین پہ کھڑی ہوں اور پھر سامنے کا منظر دیکھ کے تو جیسے میرے ہوش ہی اڑ گئے۔
वहाँ तकरीबन 15-20 लोग बैठे थे जिनकी बड़ी बड़ी मूछें थी। सबने काले कपड़े पहन रखे थे और सर पे भी काला कपड़ा बांध रखा था। वहाँ उन्होंने लकड़ी पे आग जला के इधर उधर शमع जलाई हुई थी, जिसकी वजह से मुझे ऊपर थोड़ी सी रोशनी महसूस हुई थी। वो बड़ी सी जगह थी, ऐसा लग रहा था कि वो ज़मीन के अंदर कोई बड़ी सी जगह है। उन्हें देख के तो मेरी चीख निकल गई। मुझे उन्होंने देखा तो एक आदमी आगे बढ़ा, मुझे हाथ से पकड़ के एक तरफ ले गया और वहाँ मुझे रस्सियों से बांध दिया। मैं रो रही थी, चिल्ला रही थी, मेरी आंखों में आंसू थे। मैं उनकी मिन्नतें कर रही थी कि प्लीज़ मुझे यहाँ से जाने दो, मुझे डर लग रहा है, मेरी दोस्तें मुझे ढूंढ रही होंगी। मुझे ऐसा लग रहा था कि मैं बहुत टाइम लगा के नीचे आई हूँ। तकरीबन आते-आते मुझे आधा घंटा तो पक्का लगा था। मगर वो लोग हँस रहे थे और कह रहे थे कि एक चिड़िया बड़ी मुश्किल से हमारी कैद में आई है और तुम कह रही हो कि हम तुम्हें जाने दें। पहले यहाँ पे आई ही क्यों थी? अब यहाँ से तुम बिल्कुल नहीं निकल सकती, क्योंकि तुम बाहर जाके सबको हमारे ठिकाने के बारे में बताओगी। उन्हें तो अपनी पड़ गई। हालाँकि मैं कह रही थी कि मैं किसी को नहीं बताऊँगी। मैं अपने ज़हन से ये बात निकाल दूँगी कि किसी का ठिकाना मैंने देखा था। मगर वो कहाँ मानने वाले थे। थोड़ी देर बाद उन्होंने मुझे नज़रअंदाज किया और आपस में बातें करने लगे। उनकी बातों से मुझे यही लग रहा था कि वो कोई डकैत हैं, क्योंकि वो डकैती की बातें कर रहे थे। मेरा दिमाग घूमने लगा। मुझे ऐसा लग रहा था कि मैं बेहोश हो जाऊंगी। अगर मैं रस्सियों से बांधी न गई होती तो अब तक मैं ज़मीन पे गिर चुकी होती। फिर अचानक से एक आवाज़ मेरे कानों में गूंजी। वो शायद उनका कोई बड़ा सरदार था, जो कह रहा था कि नोमान, तुम क्यों खामोश बैठे हो? परसों ही हमने तुम्हें अपने गैंग में शामिल किया। तुम हमसे बातें करो, हमसे डकैती के नए नए तरीके सीखो। तुम क्यों गुमसुम बैठे हो? इस बात पे मेरे कान खड़े हो गए। मैंने उस शख्स की तरफ देखा जो दूसरों से बहुत ज्यादा जवान लग रहा था और कहीं से भी डकैत नहीं लग रहा था। उसने भी काले कपड़े पहन रखे थे। उसे जब अपने सरदार की बात सुनी तो उसके चेहरे पे एक फीकी सी मुस्कुराहट फैल गई। फिर वो कहने लगा, नहीं, ऐसी बात नहीं। मैं बड़े गौर से आप लोगों की बातें सुन रहा था, बस इसलिए खामोश बैठा था। उस इंसान की आवाज़ मुझे ज़रा सी कांपती हुई महसूस हुई थी, लेकिन मैं क्या ही कर सकती थी। मैं तो यहाँ खुद कैद थी। मगर ये बात मैंने अच्छे से सुन ली थी कि वो अब नया उनकी गैंग में शामिल हुआ है। अबे यूं ही पता नहीं दिन हुआ, रात हुई, मुझे तो अंदर कुछ पता नहीं था, मगर वो लोग बातें करते रहते, क्योंकि अक्सर औकात कोई उनमें से बाहर जा रहा होता तो कोई अंदर आ रहा होता, कुछ सामान लेके तो कोई खाने पीने की चीज़ें लेके। वो मुझे भी खाना देते, जो मैं सिर्फ जिंदा रहने के लिए थोड़ा बहुत खा लेती। मुझे कुछ पता नहीं थी कि यहाँ रहते हुए मुझे कितने दिन हो गए हैं, लेकिन मुझे इतना तो अंदाज़ा था कि मुझे 3-4 दिन तो हो ही गए हैं। एक दिन वहाँ पे शमع बुझा दी गई, सब लोग सोने लगे। शायद रात का वक़्त हो गया था। मेरी भी आँख लगने लगी कि अचानक से मैंने महसूस किया कोई मेरे कंधे पे हाथ रखे हुए है। इससे पहले मैं चीख मारती, उस आदमी ने मेरे मुँह पे हाथ रख दिया और कहने लगा, बेटा खामोश हो जाओ। मैं नुमान हूँ, मैं कोई डकैत नहीं। मैं पुलिस अफ़सर हूँ, तुम बिल्कुल ना डरो। मैं इन्हीं को बेनकाब करने के लिए इनके गैंग में शामिल हुआ था। हम अभी यहाँ से निकल जाएँगे। मुझे सारा रास्ता पता है। उसने मेरी रस्सियाँ खोली और फिर हम दोनों ऊपर आ गए। जब हम ऊपर पहुंचे तो बाग में मुकम्मल खामोशी और अंधेरा था। वो रात का वक्त था, मैं रो रही थी। मैंने उनसे कहा, अंकल मुझे मेरे घर छोड़ दें। बस मैं उन्हें अंकल ही कह रही थी। लग तो वो 28-29 साल के रहे थे। फिर उन्होंने मुझसे मेरा एड्रेस मांगा और मुझे घर पे ड्रॉप कर दिया। जब दरवाज़ा खटखटाने पे बाबा ने दरवाज़ा खोला तो वो मुझे देख के तड़प के रोने लगे। उन्होंने मुझे गले से लगा लिया। वो कह रहे थे, तुम्हें पता भी है तुम्हारे बगैर ये 5 दिन हमने कैसे गुजारे? फिर पुलिस वाले अंकल ने उन्हें सारी बात बताई और मुझे उनके हवाले करके चले गए कि अब उन्हें अपनी फोर्स को लेके उन डकैतों पे हमला करना है। मैं अंदर आ गई, अम्मी भी उठ गई थी। वो मुझे रो रो के सारी चीज़ें बता रही थी कि मेरे गुम होने के बाद वो दोनों बिल्कुल जिंदा लाश की तरह रह गए। मैंने भी उन्हें सारी बात बताई तो मैं खुद ही शर्मिंदा हो गई। वो ठीक ही कहते थे कि बस यूं बाहर नहीं जाना चाहिए, लेकिन उस वक्त कहाँ मुझे उनकी बातें समझ आती थी। लेकिन अब मुझे उनकी सारी बात समझ आ गई थी। वो कह रहे थे, बेटा तुमसे किसने कहा था कि तुम वहाँ नीचे चली जाओ? ये अच्छी बात नहीं। अब देखो, अगर वो पुलिस वाला उनके गैंग में शामिल ना होता तो तुम्हारा क्या होता? वो लोग तो तुम्हें कहीं भी ना छोड़ते। वो तुम्हें लिए लिए फिरते या फिर तुम्हें मार डालते, क्योंकि तुम्हारी नज़र उनके ठिकाने पर पड़ चुकी थी। और ऐसे लोगों को मैं अच्छे से जानता हूँ, वो लोगों को मार डालते हैं, मगर अपने ठिकाने के बारे में किसी को पता नहीं चलने देते। बाबा अब दोबारा से मुझे समझाने लगे थे, हालांकि इस बार मुझे समझाने की कोई ज़रूरत नहीं थी। मैं सब चीज़ें समझ गई थी। अब तो मैं इतना डर गई थी कि सारी रात मुझे नींद नहीं आई और अगला पूरा हफ्ता मैं अपने कमरे से ही बाहर नहीं निकली थी। बाबा कहते थे, बेटा स्कूल जाओ, पहले भी तुम्हारा हरज हो गया है, कुछ नहीं होता, तुम स्कूल से सीधा घर आना। लेकिन मुझे इतना डर लग चुका था कि मैं रात को अपने कमरे की लाइट जला के सोती थी। और अब तो अम्मी भी मेरे ही कमरे में सोने लगी थी
اور آخرکار ایک ہفتے بعد جب مجھ میں تھوڑی بہت ہمت آئی تو میں اپنے اسکول پہنچ گئی۔ وہاں پہ سبھی دوستیں میرے گرد جمع ہو گئی تھیں، جنہیں کچھ دن پہلے ہی معلوم ہو گیا تھا کہ میں مل چکی ہوں۔ سارے اسکول میں یہ بات پھیل چکی تھی کہ میں کڈنیپ کر لی گئی تھی، مگر میں نے ان سب کو ساری کہانی بتائی کہ مجھے کڈنیپ نہیں کیا گیا تھا، میں تو خود بخود اس لوگوں کے ٹھکانے پہ جا پہنچی تھی۔ میری تمام کلاس فیلوز بہت زیادہ ڈری ہوئی تھیں۔ پھر انہوں نے مجھے اپنی طرف کی کہانی سنائی کہ وہ لوگ کچھ دیر تو ہمیں ڈھونڈتے رہے، اور پھر جیسے ہی مغرب کی اذانیں ہوئیں تو ہم تمہارے گھر کی طرف بھاگے، اور پھر وہاں جا کے جب ہم نے انکل آنٹی کو ساری بات بتائی تو وہ بہت زیادہ گھبرا گئے اور ہمارے ساتھ دوبارہ اس گراؤنڈ میں آئے، مگر وہاں تم نہیں تھی۔ ہم نے تمہیں آوازیں لگائی مگر تمہارا کوئی جواب نہیں تھا۔ ہم سب بھی رونے لگی تھیں اور ہمارے گھر سے بھی ہمارے والدین ہمیں لینے کے لیے آ گئے تھے، تو ہم چلے گئے۔ لیکن اس وقت تمہارے ماں باپ کی جو حالت تھی وہ دیکھنے لائق نہیں تھی، وہ بالکل ٹوٹ چکے تھے، ایک دوسرے کو کہہ رہے تھے کہ تم نے اجازت دی تھی۔ بس اس وقت جو ان کی حالت تھی وہ دیکھ کے تو ہم خود ہی بہت زیادہ رونے لگے۔ اپنی دوستوں کی باتیں سن کے میری آنکھوں میں آنسو آ گئے۔ مجھے اپنے امی بابا پہ پہلے سے بھی بہت زیادہ پیار آ رہا تھا کہ ان لوگوں نے میری وجہ سے کتنے دن تکلیف میں گزارے۔ اب میں نے سوچ لیا کہ اب میں کہیں باہر جانے کی ضد نہیں کروں گی۔ میری ایک ضد کی وجہ سے میں نے اتنا زیادہ بھگتا تھا جو عام لوگ نہیں بھگتتے تھے، لیکن یہ میرے نصیب میں تھا، مجھے ملنا ہی تھا۔ گھر جا کے میں امی کے گلے لگ کے خوب روئی تھی، لیکن وہ کہہ رہی تھی بیٹا اب تو کچھ نہیں ہو سکتا، جو ہونا تھا ہو گیا، وہ وقت گزر گیا، تم اپنے گھر بالکل محفوظ ہو اب، اور وہ لوگ بھی پکڑے جا چکے ہیں۔ لیکن میں روئے جا رہی تھی، اور پھر میری زندگی کے دن اور سال یوں ہی گزرتے گئے، اور میں نے جوانی کی دہلیز پہ قدم رکھا، اور پھر میری آپ سے شادی ہو گئی، اور اب میں اتنے سال سے آپ کے ساتھ رہ رہی ہوں۔ آخر میں نے اپنی آنکھیں صاف کرتے ہوئے حسن سے کہا تو وہ بھی مسکرا دیے۔ ان کی بھی آنکھوں میں نمی تھی، کیونکہ وہ ایک ہفتہ جو میں نے اس پیپل کے درخت کے نیچے زمین میں گزارا تھا وہ صرف میں ہی جانتی تھی۔ اب وہ میرا درد محسوس کر رہے تھے۔ ہم نے گھڑی پہ وقت دیکھا تو رات کے 2:30 بج رہے تھے۔ اتنی لمبی کہانی تھی جسے سناتے سناتے بڑا ہی وقت لگ گیا۔ میں نے ان سے کہا اب آپ خود بتائیں مجھے ڈرنا چاہیے یا نہیں۔ میرے ساتھ وہ ہوا جو اب تک کسی کے ساتھ نہیں ہوا، اور آج تک جب میں وہ سوچتی ہوں کہ اگر اس دن وہ پولیس والے انکل وہاں نہ ہوتے تو میرا کیا ہوتا۔ نہ جانے آج وہ کہاں تھے کہاں نہیں میں نہیں جانتی، لیکن ہر وقت میں نماز میں ان کے لیے دعا ضرور کرتی تھی، جنہوں نے میری عزت اور جان کو بچایا، اور اس کے بعد سارے محلے کو بھی ان ڈاکوں کے قہر سے بچایا۔ تھوڑی دیر ہم نے مزید باتیں کی اور پھر ہم سو گئے۔ حسن تو سو چکے تھے، لیکن مجھے اب نیند کہاں آنے والی تھی۔ میں نے اتنی پرانی باتیں اپنے منہ سے دہرائی تھی تو میں نے اب جاگنا ہی تھا، اور پھر جب فجر کی اذانیں ہوئیں تو میں وضو کر کے جائے نماز پہ بیٹھ گئی۔ نماز ادا کرنے کے بعد میں نے اس پولیس والے انکل کے لیے خوب دعائیں کی، جن کا صرف مجھے نام ہی پتا تھا اور کچھ نہیں جانتی تھی، اور اس کے بعد حسن بھی اٹھ گئے۔ میری آنکھیں رو رو کے سوجی ہوئی تھیں۔ وہ اٹھتے ساتھ ہی کہنے لگے بس اب بھول جاؤ ان پرانی باتوں کو، ہم اب ساتھ ہیں، وہ وقت گزر گیا ہے، تم بہادر بنو۔ جب یہ سب چیزیں نہیں سوچو گی تو تمہارا دماغ خود بخود ان چیزوں کو سوچنا چھوڑ دے گا۔ بڑی بڑی باتیں کر رہے تھے، اور ہر کوئی ایسا ہی کرتا ہے، لیکن پتہ اس کو ہوتا ہے جس کے ساتھ گزری ہوتی ہے۔ کہنے میں تو یہ ایک چھوٹی سی بات لگتی ہے، مگر یہ صرف میں جانتی تھی کہ اس وقت میری کیا حالت تھی، جب مجھے کہیں سے کوئی امید نظر نہیں آتی تھی کہ کبھی میں یہاں سے نکل بھی پاؤں گی۔ لیکن وہ کہتے ہیں نا کہ وقت ہمیشہ ایک جیسا نہیں رہتا۔ ہمارا وقت بھی بدل گیا، اور اب میں اپنی زندگی میں ہنسی خوشی اپنے شوہر کے ساتھ جی رہی ہوں، اور میں ہمیشہ اللہ تعالیٰ کا شکر ادا کرتی ہوں کہ انہوں نے مجھے اس مشکل سے نکالا، اور اس کا میں جتنا بھی شکر ادا کروں اتنا ہی کم ہے۔